का हाल बा भाई लोग, ठीक बा नु? आशा विश्वास बा कि ठीके होई। अब पूरा वीडियो देखी है, वीडियो में इतना मतलब मजा आवे वाला बा। वीडियो देखी है, अब वीडियो देख के हंस के एंजॉय करी है, काहे कि मजा आ जाई वीडियो में। मनी मिराज भाई के देखे के बा कि ई मतलब हीरो बने दड़न कि हिनका बाबूजी हिनकरा के समझ रहे हो। पोस्टर तो देख के पता चलिए गेल होई कि पोस्टर में का बा। मतलब उ गई रहन हीरो बने, हुनकरा साथे जैसन जैसन मने भइल बा वैसन वैसन तोहनी के आज हम वीडियो में देखावा तनी। मतलब गई रहन फिल्म में कहीं काम मिले रहे, गई रहन शूटिंग वूटिंग में, तो शायद कोनो प्रॉब्लम के वजह से हिनकरा के लोग कैंसिल कर देल। तो उसे का भेल, मनी मिराज केहू के मतलब वो अपना दम पर आदमी खड़ा भेल बा। मतलब पार्टी के पास इतना टैलेंट बा कि वो कभी ना कभी तो जाइए सकेला, बन सकेला, बन के दिखा भी सकेला। तो कुछ हुनकर थोड़ा अपना से कैले बनन वो देखल जाओ। आ हीरो लायक तू बड़लो बड़ा। अच्छा तो चिल्लाई जाई तड़ा नु तो जा ना, गाड़ फाड़ के मरियन मनी मिराज, तब तोरा था लागी। अरे भैया ई क्या भइल हो? अरे हम सोचनी कि मर तू मरवा, तू खुद गिर गेला। चलो कोनो बात नहीं है, गिर गेला उठ के मारा। उठ साला उठ साला। अरे मर्दे ई अब का कह देला, माने अपना बाबूजी जी के मार देला, माने बहुत गलत कैला हवे। तोरा बाबूजी के मारे वाला काम ना रखब। लेकिन घिसला तो मोड़ले बाबड़ा छाती फोड़ रे बाबू भी एकदम ठीक तो मार साले का खोपड़ी तोड़ साले। ओह पापा मीट ले ला सुमार हई। अच्छा हाँ ये चाचा कहते बड़न कि मीठ ले आदा, सुमार दिन में मीठ ले आदा जाके। सरो बखल मीट खाइबो, जैसे तो कोनो काम ना दबान नहीं खे। दादू भी ये चाचा चप्पल से मत मारा हुनकरा, काहे कि हमनी के देख के नु माया लगा था। चप्पल से मरई तड़ा, अभी तो हीरो बनी है नु। यार सपना देखा तरनी है मस्त, साला गुंडा सके हगा हगा मारा तरनी है, मुता मारा तरनी है, पदा मारा तरनी है। अच्छा ये भैया सपना देखत रहला? अरे मर्द हम तो कहनी है कि हकीकत में मारा तड़ा हो। चलो कोनो बात नहीं है, सपना देखत रहता तो सपना में तो आदमी केहू केकरो को मार सकेला। ट्रेन के आदमी हाथे खींच लेवेला त ना, आई तो खर आदमी से लड़े के बाद तो कौन बात है बा। सपने में हीरो बनबे कि रियल में भी बनबे? बाकबूर रियल में बने के बाद तेरी सारा भोजपुरी स्टार के रिकॉर्ड हम ये तुरा। हाँ ई बात 100% में एगो बात सही कहला भैया। अभी मजा आएगा ना भिड़ो। काहे कि रिकॉर्ड तो तुरबे करबा, रिकॉर्ड तुरत अड़ा, एमे कौन बड़का बात बा। समझ रहे हो। जब छोटा छोटा वीडियो तोर यूट्यूब पर इतना वायरल होई था, अगर मुश्किल से तोरा चांस मिल गई अगर फिल्म में, तो फिर तक केहू रोके वाला माने पैदा नहीं खेले ले। एमे डर कौन चीज के बा। मस्त प्लान है। और हुनर दिखावत रह, एक से एक वीडियो बनावा कि केहू ना केहू तो तोरा के लेके जेबे करी। मनी मेरा नाम बा हमर, समझ ले। हाँ मालूम बा, मनी मेरा नाम हो तोहर। तू हीरो सके नु बारू खड़ी साले रे साला। हाजीपुर में नु भोजपुरी फिल्म के शूटिंग होकत है। ए मनी भाई बंटिया के फेर में मत पड़ा, काहे कि हमेशा तोर बुराइये करेला। एक नंबर हीरो के तरह लागेला कि हम ना पूरा अपन भोजपुरिया समाज कहेला। आप मर्दे का लेट कैले बड़ा, जब फिल्म शूटिंग होता था जाऊँ वहाँ थोड़ा अपन जलवा उलवा दिखाव, कहता हूँ हुनकरा पसंद पड़ जाए। क्या हाल है मुन्ना जी? ठीक बा डायरेक्टर साहब। चलिए कैमरा स्टार्ट कीजिए जल्दी जल्दी। देखिए आ गए हमारे भोजपुरी के सुपरस्टार बलमुआ जी। ए भैया माने ये सुपर स्टार बलमुआ जी है, साला मुंह देख के लगा था ना कि कौआ जी है भाई। चलो उसे हमारा का मतलब बाटे। साला कौआ बलमुआ दिखावा तनी इनका डायलॉग लेके बुलवा के कि पता चलो हमनियों के कि फिल्म में काम करे लायक बड़न कि ना बड़न। चलिए रोल कैमरा एक्शन। सुन ली भैया जी, हमरा और गोली या बंदूक से ना डराइले, हमरा और कट। ए डायरेक्टर साहब एगो काम करी ना, हिनकरा बस के नहीं खे, जैसन सकल बानू वैसने हिनकर मतलब डायलॉग निकलता है। एगो काम करा, हिनकरा के साइड करा, आ मनी मिराज भाई के थोड़ा एक बेर चांस दे दे, एक बेर बुलवा के देखा ना, तो काम बन जाए। तुमके साइड होकर जाओ। काहे? डायरेक्टर साहब से पूछ लिया। हाँ डायरेक्टर साहब जी बलमुआ जी रहुआ एने आ जाए जाओ, ओकरा के तनी बोले दू। एने आओ।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? मनी जी, 1 टेक 1 चांस। तो रोल कैमरा एक्शन। तो भाई ई वीडियो इतहीं तक खत्म करई तनी। अगला वीडियो में मतलब हुनकरा के दिखाएम कि डायलॉग कैसे बोलई दड़न आ मतलब हीरो लायक बड़न कि ना बड़न। अगर भाई वीडियो थोड़ा भी अच्छा लागल हो तो प्लीज भाई चैनल के सब्सक्राइब कर लिह आ लाइक एगो जरूर करिह, काहे कि लाइक करब तो तनी हौसला बढ़ी आदमी के वीडियो बनावे के। आ कमेंट में जरूर लिखिए कि या गलत बनता कि सही बनता, तभी तो पता चली। कैसा लगा मेरा मजाक?